ನಮಸ್ಕಾರ ನನ್ನೆಲ್ಲ ಆಧ್ಯಾತ್ಮ ಬಂಧುಗಳಿಗೆ. ಇವತ್ತು ಆಷಾಢ ಮಾಸದ ಮೊದಲನೆಯ ಶುಕ್ರವಾರ. ಈ ಒಂದು ಶುಕ್ರವಾರದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾವು ಜ್ಯೇಷ್ಠಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಮ್ಮ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣೆಗಳನ್ನು, ದುಃಖ ದಾರಿದ್ರ್ಯಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳಿ. ಹಾಗಾಗಿ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾನು ನಿಮಗೆ ಜ್ಯೇಷ್ಠಾಲಕ್ಷ್ಮಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ 9 ಬಾರಿ ಅಥವಾ 11 ಬಾರಿ, 16 ಬಾರಿ ಅಥವಾ 21 ಬಾರಿ ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ. ವಿಶೇಷ ಅನುಗ್ರಹ, ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಮಹಿಮೆ ಇರುವಂಥ ಒಂದು ಸ್ತೋತ್ರ. ಬನ್ನಿ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ತ್ರಿಲೋಚನಂ ಶುಕ್ಲದಾಂತಿಂ ಬಿಭ್ರತೀಂ ಕಾಂಚನೀತನುಂ ವಿರಕ್ತಂ ರಕ್ತನಯನಂ ಜ್ಯೇಷ್ಠಾಂ ಧ್ಯಾಯಾಮಿ ಸುಂದರೀಂ. ಓಂ ಯೇಹಿ ತ್ವಂ ಮಹಾಭಾಗೆ ಸುರಾಸುರನಮಸ್ಕೃತೆ. ಜ್ಯೇಷ್ಠಾ ತ್ವಂ ಸರ್ವದೇವಾನಾಂ ಮಠಸಮೀಪಂ ಗತಾ ಭವ. ಶ್ವೇತಸಿಂಹಾಸನಸ್ಥಾತು ಶ್ವೇತವಸ್ತ್ರೈ ಅಲಂಕೃತಾ. ವರದಂ ಪುಸ್ತಕಂ ಪಾಶಂ ಬಿಭ್ರತ್ಯೈಃ ನಮೋ ನಮಃ. ಜ್ಯೇಷ್ಠೆ ಶ್ರೇಷ್ಠೆ ತಪೋನಿಷ್ಠೆ ಧರ್ಮಿಷ್ಠೆ ಸತ್ಯವಾದಿನಿ. ಸಮುದ್ರಮಥನೋತ್ಪನ್ನೆ ಜ್ಯೇಷ್ಠಾಯೈ ನಮೋ ನಮಃ. ಸುರಾಸುರನರೈರ್ವಂದ್ಯಾ ಯಕ್ಷಕಿನ್ನರಪೂಜಿತಾ. पूजितासि माया देवी ज्येष्ठा देवी नमोस्तुते. त्वं लक्ष्मी त्वं उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः. पूजितासि माया देवी प्रसीदा वरदा भव. पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये. अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्. त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीं. ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते. ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव. श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रै अलङ्कृता. वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः. ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी. समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः. सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता. पूजितासि माया देवी ज्येष्ठा देवी नमोस्तुते. त्वं लक्ष्मी त्वं उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः. पूजितासि माया देवी प्रसीदा वरदा भव. पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये. अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्. त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीं. ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते. ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव. श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रै अलङ्कृता. वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः. ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी. समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः. सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता. पूजितासि माया देवी ज्येष्ठा देवी नमोस्तुते. त्वं लक्ष्मी त्वं उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः. पूजितासि माया देवी प्रसीदा वरदा भव. पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये. अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्. त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीं. ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते. ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव. श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रै अलङ्कृता. वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः. ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी. समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः.
सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तु ते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तु ते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तु ते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तु ते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता
पूजितासि मायादेवी ज्येष्ठादेवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता। पूजितासि मायादेवी ज्येष्ठादेवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता। पूजितासि मायादेवी ज्येष्ठादेवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता। पूजितासि मायादेवी ज्येष्ठादेवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधाराविवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता।
पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता। पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता। पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता। पूजितासि मायादेवी ज्येष्ठा देवी नमोऽस्तुते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्। त्रिलोचनं शुक्लदान्तिं बिभ्रतीं काञ्चनीतनुं। विरक्तं रक्तनयनं ज्येष्ठां ध्यायामि सुन्दरीम्। ॐ येहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते। ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मठसमीपं गता भव। श्वेतसिंहासनस्थातु श्वेतवस्त्रैः अलङ्कृता। वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्यैः नमो नमः। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी। समुद्रमथनोत्पन्ने ज्येष्ठायै नमो नमः। सुरासुरनरैर्वन्द्या यक्षकिन्नरपूजिता।
पूजितासि मायादेवी ज्येष्ठादेवी नमोऽस्तु ते। त्वं लक्ष्मी त्वम् उमादेवी त्वं ज्येष्ठा सर्वदामरैः। पूजितासि मायादेवी प्रसीद वरदा भव। पुत्रधारा विवृद्ध्यर्थं लक्ष्म्याश्चैव विवृद्धये। अलक्ष्म्यांश्च विनाशार्याः सर्वकालं भजेत ताम्।